जब तक ये आवाज़ बने रही, काकरो हिम्मत नहीं होई। दर्शक का है कि देखिस तो भगिस, देखिस तो भगिस, तो ओकर मन से ओमन लिख भी दिही तो कुछ बहुत ज़्यादा अंतर नहीं आए, लेकिन अपन विरोध तो करना चाहिए। लेकिन जो आज इन्फ्लुएंसर यूट्यूबर्स मन के जो आवाज़ है ना, वो आवाज़ हमेशा बुलंद रही ना, तो दूसरा हिम्मत फिर कर नहीं पाही। काबर ओमन दिमाग में रही, अरे यार साला हम गाना बनाएंगे, दर्शक का तो छोड़ो, ये जो इन्फ्लुएंसर यूट्यूबर्स है वही हमको नहीं छोड़ेंगे, तो ओकर से भी ओकर मन के ओमन डोमिनेट ओमन हो सकत है। तो आगे चल के अइसन गाना नहीं नहीं आ पाही। हाँ, अइसे मोला लगत है भाई। भाई आजेच आपे मन मान लो, अगर अब तक 10 दिन पहले ये बात नहीं उठा रहे थे, तो बात भाई कहीं ना कहीं सबके योगदान है ना। ऐसे तो नहीं कि आप नहीं डाले हो तो, मतलब आप वीडियो डाले हो या बातचीत डाले हो, ओकरो से ओकर असर हो है। तो बूंद बूंद से घड़ा भरथे, कोई एक आदमी नहीं कुछ काम नहीं कर सके, ओकर बर सब चीज हा मिल के एक बहुत बड़े निर्णय लेथे। तो इन्फ्लुएंसर जतना चार पांच जन, छह जन है, ये सब मिल के, मिलजुल के कोई चीज होथे, तो ये चीज हमेशा चलत रहना चाहिए। जैसे कोई गाना इसे टाइप के आइस, कहीं आरो मिलथे कि इसे गाना आवत है करके, तो फिर शुरू हो जाओ। खटिया म ना। अनुज शर्मा जी ला अभी बहुत ज्यादा ट्रोल भी करे जात हे, आप मन कमेंट सेक्शन में देख सकत हव। और अनुज शर्मा, सुनील सोनी हो गए, चंपा निषाद हो गए, ये मन के नामे नहीं दिखत हवे। जाहिर सी बात है कि वो समय वो गाना मन बहुत ज्यादा विरोध के नहीं रहे होही। ऐसे होतिस जब पिक्चर चलिस हे और पिक्चर से पब्लिक बाहर निकलिस, तो वही समय ओमन ला विरोध कर देना रहिस हे, चिल्ला देना रहिस हे, पर्दा में पत्थर फेंक देना रहिस हे, वहाँ तो सब एंजॉय करे नाचे होही। हाँ। तो फिल्म ला फिल्म के तरीका से ओला देखे होही ओमन हा। अब अनुज जी हा ओ समय कलाकार रहिस, अभी भी कलाकार है, वो समय तो प्योर कलाकार रहिस ना। वो उतना जैसे ओला काम मिलिस, जो किरदार ओला मिलिस, वो कर दिस वो हा। जी। तो ओला मैं बहुत ज्यादा, हाँ, अभी कुछ करतिस तो अभी ओला कंपेयर करो आप कोई चीज ला पुराना, जब भी कोई नया चीज होही तो आप पुराना ला आप मिला के तालमेल नहीं करना चाहिए। पुराना कोई जो बात बीत गए, ओला सामने लाए कोई मतलब नहीं है। मैं ये बात ला शुरू में बोले हूँ, ठीक है कि गाना, ऐसे टाइप गाना पहले भी आ चुके हैं, लेकिन विरोध ओ समय कुछ न कुछ तो कहीं न कहीं होतिस। कुछ तो होतिस। इतना वो पिक्चर देखे ला आइस लोगन हा, बाहर निकल के कोई तो कुछ बोले रहतिस, तो कहीं वो बातें नहीं हुई। ये जरूर है कि सोशल मीडिया उस समय एक्टिव नहीं रहिस हे। यदि वो चीज होती तो हो सकथे कुछ और बात हो जाती। बात हो जाती। सर, हमर छत्तीसगढ़ में एक बहुत बड़े प्रॉब्लम है, जेला आप मन भी जानत हव, दारू ला लेके। अब दारू ला लेके मा हमर छइहां भुइयां 3 मा दारू नहीं चढ़ाए। अरे दारू नहीं चढ़ाए तो फिर मैं गोरी, गोरी तोर गली में आथंव। दारू वाली टूरी तोर प्यार वो बना डरिस मोला। तो का है, एक बात, सबसे ज्यादा अगर थोड़ा सा अगर आसपास के जो राज्य है, पूरा तो नहीं बोलूँ, आसपास के राज्य का अपन तुलना करबो, सबसे ज्यादा दारू की जो खपत है छत्तीसगढ़ में होथे। और यही वजह है कि ओकर से ज्यादा आय होथे, यही वजह है कि सरकार भी खुद बेचत हे कि भाई हम दूसरे क्यों कमाना दें, हम खुद करें। एक तो अतना 2000 करोड़ के घोटाला घलो पकड़े रहिस हे, हम बाहर से दारू ला के यहाँ बेचत रहिस हे। तो वो किरदार है और वो किरदार में वो गाना आ गे, तो मोला वो हिसाब से नहीं मानो कि वो गाना ला कहीं दारू ला कोई प्रमोट कर दे या ब्रांड ला कोई प्रमोट कर दे। भाई वो सीन है, वो सीन में वो चीज़ आवत है और लोगन झूमत है, गावत है, तो एला कोई मैं बुरा नहीं मानो कि ओकर कोई शराब पिए बर उत्साहित करत है। ऐसे कबे तो एक दिन अउ आप ला बोले रहे हूँ, सिगरेट, आप ला अगर विरोध करना है तो गाना कार कर दो, तुम भट्टी के बंद कराओ ना जी। जहाँ दारू बनाथे ओला नेस्त नाबूद कर दो, अगर अच्छा ऐसे लगथे। जहाँ सिगरेट बनथे, तंबाकू बनथे, ओला पूरा फैक्ट्री उड़ा दो। वहाँ से असली चीज, वहाँ से चीज हटही। हालांकि ये सब चीज संभव नहीं है, काबर वो मन सरकार से, प्रशासन से बाकायदा आज्ञा लेके काम करथे, तो कानून भी कोई चीज है, तो ओकर अंदर हर कुछ कर सकत है। भाई गाना यदि कोई फिल्म आ है, तो यहू तो सेंसर वाला मन देखे होही का? जी। भाई एक सेंसर बॉडी है, वो सहू सरकारी है, ओमन पिक्चर ला देखथे, ओकर बाद ओमन ओके बोलथे। मउहा पियैया ओ। समझ रहे हो? जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे। कहीं न कहीं अगर ऐसे होती तो मन रोक देती कि भाई आप लोग तो शराब को कर रहे हो। और ऐसे बात नहीं, आप पुराना और बाकी भी पूरा हिंदी गाना देख लो, गजल देख लो, ये एक अलग चीज है। एला मतलब आज नीचे लिखाए भी रहथे चेतावनी। अगर आप देखो गाना चलत होही तो नीचे शराब पीना स्वास्थ्य के हानिकारक है, हालांकि ओकर लिखे से कोई फर्क नहीं पड़े वाला, वो तो सिगरेट डब्बा में भी लिखाए रहथे। वो तो पियैया पीबे कुछ चीज, हाँ, कुछ चीज अपन विवेक में है। तो अगर ये ऐसे होती तो फिर वो का फिल्म आ रहिस हे प्रणव झा के बेनाम बादशाह, वो दारू के खिलाफ बनी पिक्चर है, मतलब दारू पर अवेयर करत रहिस हे। तो वैसे होती तो वो पिक्चर सुपर डुपर हिट हो जाती और जितना यहाँ पे पियाने वाला है वो मन शराब छोड़ देती। तो फिल्म में लेके कोई व्यक्ति सोची कि फिल्म में चलत हे बढ़ जाही, ऐसे कुछ नहीं होय। पिक्चर एक मनोरंजन के माध्यम है, ओमे कुछ चीज ला आप ला बिल्कुल हटा के छोड़ के चलना चाहिए। ये नहीं सोचना चाहिए कि वो गाना है तो अब सबके सब ऐसे है, ऐसे होती तो सब आती और अंदर जाके सबो जन पीती, चल गाना चली तन पीबोन करके। तो ऐसे मैं नहीं मानो, ये एक अलग मनोरंजन है, ओला मनोरंजन तौर पे देखना चाहिए। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हो, ठीक 8 साल पहली ये गाना आए रहिस हवे मोहन सुंदरानी यूट्यूब चैनल में मया पिक्चर के, जेमा दो हीरो रहिस हवे प्रकाश अवस्थी जी अउ अनुज शर्मा जी। हालांकि ये बात ल संगवारी हो बहुत पुराना हो गए हे, वो समय सोशल मीडिया वाला मन एक्टिव नहीं रहिस हवे, उतना ज्यादा इन्फ्लुएंसर नहीं रहिस हे, यूट्यूबर नहीं रहिस हे। अब लेकिन जो आवत हवे अभद्र तरीका से गाना हमर छत्तीसगढ़ में जेमन बनात हे। मैं कार्तिक साहू। अभी वर्तमान में भिलाई टाइम्स, यशवंत साहू जी लगातार कलाकार मन के पीछू लगे हवे, बोल्ड सॉन्ग करथे कहिके, है ना। और ये मा टारगेट करे गे हवे छोटे छोटे कलाकार मन ला, महू हवं ओमा शामिल, हमर किशन भाई हवे और कुछ कुछ कलाकार भाई मन हवे, जेन मन के स्तर मध्यम कलाकार के बीच में हे लगभग, नाम छोटे से कमाए हवे। और वही में हमर आदरणीय बड़े भैया पद्मश्री जेन म मिले हवे अनुज शर्मा जी, है ना, खटिया मा आना, है ना, अइसन गीत में अभिनय करे हवे, जेला गाए गे हे अलका दीदी और हमर सुनील सोनी भैया जी, है ना। हम हर कलाकार के मान सम्मान करथन, बहुत ज्यादा ही मन हमन आदरणीय पंडित शिव कुमार तिवारी जी, चिकारा बाजे, अइसन अइसन गीत ला गाए हवे, उंखरे ला देख के सीखेन भाई हम। अंधेरी रात में दिया तेरे हाथ में, मतलब पिक्चर के नाम है ओकर, ऐसे एक दो पिक्चर के नाम है। तो वो एक आर्टिस्ट रहिस, ओकर फिल्म मन हा, वो डायरेक्टर भी रहिस हे कुछ पिक्चर के, वो पूरा डिवरती रहा है। तो मोर कहना ये कि विरोध जो है ना, सिर्फ आप ला जाके थाना में ज्ञापन दे तो मोर ख्याल तो नहीं होने वाला है। वो आप ला ना कहीं न कहीं ना एक जनहित याचिका भी डाले ल पड़ही जाके कोर्ट में कि भैया हमको इस तरह की चीज़ चाहिए और हम चाहते हैं कि आप संज्ञान में लो, आप बोलो कि थाने में उसके खिलाफ एफआईआर हो और कार्रवाई हो, क्योंकि आप जाओगे भीड़ के यहाँ पे तो आपका बस आवेदन रखेंगे और बोलेंगे ठीक है हम देख लेंगे, इसे नहीं होगा। तो संगवारी हो, लगभग तो भैया आप मन ला पता चल गए होही अनुज शर्मा जी के बारे में, जेकर गाना रहिस हवे खटिया मा आना बत्ती बुझाना। खटिया मा आना। अब संगवारी हो, ये गाना बहुत पुराना हो गए हे, लेकिन अभी ये जो बात चलत हवे वर्तमान के चलत हवे। जैसे यशवंत साहू जी के कहना हवे, जो पहली आप मन करे वो करे, लेकिन अब आप मन ला नहीं करना हवे। तो जानबूझ के गलती कैसे करूँ संगवारी हो? जानबूझ के तो बिल्कुल आप मन ला गलती नहीं करना भाई हवे। मक्खी अगर कहीं दिखत है दूध में, तो ओला तो आप छोड़हूच ना भाई, ओला थोड़ी पी लूहू यार। ये चीज नहीं दिखत है, जो चीज चर्चा में नहीं आए कोई बात, लेकिन जो चीज दिख गए, ओला थोड़ी निकाल के पी दो, अरे भाई क्या कोई देखिस नहीं, निकालो मक्खी और पी जाओ। जो दिखत है ओकर तो विरोध करे ल पड़ही आप ला। हाँ। तो जैसे कि आप मन जानत हव, जितना कलाकार रहिस हवे, पहली तो मैं हा 22 झन सुने रहे संगवारी हो, अब तो लगभग टोटल 50 से ऊपर ज्यादा कलाकार मन के ऊपर एफआईआर होने वाला है, क्योंकि पूरा हमन तो कल लकर धकर गए रहेन, समझाइश दे के गइस, छोड़ दी गइस होही, ऐसे भी हो सकत हाँ, यही बोलते हैं ना कि भाई हम समझाइश हम देंगे, हम बोल देंगे बोलते हैं, लेकिन कहाँ बोलना है, कहाँ है, कुछ तो होना नहीं है। एक बार कम से कम ना ला के कम से कम थाना में बिठाओ तो सही, कम से कम एक मैसेज जाही कि भाई देखो कोई अगर आदमी कोई ऐसे काम करे है तो कम से कम पूछताछ बर बलाए है, तो पूछताछ बर भी नहीं बलात है। ये अलग बात है कि भैया ते यहाँ का का नियम कानून हो, हिसाब से कार्रवाई जो भी करही, जरूरी है, विरोध बहुत जरूरी है। बहुत जरूरी है। एक जगह भी एफआईआर हो जाही ना, तो बाकी जगह भी शुरू हो जाही। अभी का एक जगह भी नहीं होय एफआईआर। तो ये हर हो गए संगवारी हो, सारा चीज हर दूध भात। अउ आप मन भैया हो जो अनुज शर्मा जी के बारे में कमेंट करत हव, ये बात ह पुराना है, लेकिन बात ला खुलना भी चाहिए और ये बात के विरोध भी होना चाहिए। आप मन के जो ख्याल है, जो आप मन सोचत हव, अगर ये बात हर उठथे संगवारी हो, तो तोड़फड़ ह तो भाई आगूच म तो रहिबेच करथे, आप मन जानत हव। हालांकि ये बात ला आप मन विरोध के रूप म लेत हव कि अनविरोध के रूप म लेत हव, ये आप मन के ऊपर है संगवारी हो। अनुज शर्मा जी के ऊपर जो ये आरोप लगत हवे, जहाँ पे भी बोलत हवे सर, अब ओहर तो विधायक है, नेता है, भाजपा तो के हो सरकार नहीं है। तो आज की थोड़ी है यार, बात है ना भाई, पिक्चर आई, गीत सब खत्म हो चुके हैं ना। ओला अब लाए से का, अब ओकर से का होना है, बता दो, सब हो के सब आदमी भुला घलोक गए ओला। हाँ। ऐसे है। बहुत झन मन तो जानत नहीं है, सुहाग पिक्चर है, लास्ट सीन है, कॉपी घलोक होथे। हाँ, वो एक पिक्चर जो दिन बता रहे हो, नाम महूँ भुला गया। समझ रहे हो? ओकर लगभग पूरा इंस्पिरेशन है कहना चाहिए। हाँ, पूरा के पूरा पिक्चर ही। हाँ, वहीं से, क्या बोलते हैं, इंस्पायर होके बनाए गए हैं पिक्चर। बनाए गए। जैसे कि संगवारी हो, आप मन भी पिक्चर बनाना चाहत हो तो भैया हो, अगर सतीश जैन जी के पिक्चर में इतना सारा भीड़ देखे बर मिलथे, तो का राज रहिथे सर, जो इतना ज्यादा मैं तो ये बोलता हूँ, पहले ही बोला, अभी बोलता हूँ कि जितना छत्तीसगढ़ी या फिल्म से रिलेटेड कोई व्यक्ति अगर रिसर्च करना चाहत हे, तो पीएचडी के टॉपिक में वाले देवत हूँ मैं, सतीश जैन की फिल्में और स्क्रीन प्ले, ये टॉपिक, सतीश जैन के ऊपर कई ठन टॉपिक मिल सकत हे, तो पीएचडी आप ओकर फिल्म करो। ओकर से पता चलही, बाकी भी जानही यार, इस पर रिसर्च भी हुआ है करके। तो अगर मोर पास, मोर जो मैं पीजी करे हूँ, मैं मोर 44% के आसपास ले दे के पास हूँ मैं। और पीएचडी करे बर या नेट के एग्जाम क्लियर करे बर, जब पीएचडी करे से पहले नेट भी देल पड़थे, तो मैं 55% मिनिमम होना चाहिए, तो मोर 44 है, तो मैं तो एलिजिबल ही नहीं हूँ, नहीं तो मैं खुद कर लेतेंव एकर ऊपर पीएचडी। यदि कोई है, अभी मौका है, मैं बतात हूँ कि आप मन कर सकते हो। कोई व्यक्ति करही, जो पहला करही, हमेशा नाम कमाही। काबर ये व्यक्ति कोई छोटे मोटे साधारण डायरेक्टर नो हे। तो सारा चीज मामला ला यहीं पे समेटथन संगवारी हो, आप मन ला मिलबो फिर से नेक्स्ट वीडियो मा। अउ आप मन तो देखे हो कल पूरा छत्तीसगढ़ क्रांति सेना और ओकर साथ साथ भिलाई टाइम्स तड़फड़ घलोक अभी पहुंच गए रहिस हवे। और बाकी आप मन के का कहना हवे मोला कमेंट करके बताहू लकर धकर। और ये जो अनुज शर्मा जी के बारे में बात होइस हे, उर्वशी साहू जी के बारे में बात होइस हे, किशन सेन के बारे में बात होइस हे, अउ अलग-अलग जो कलाकार हमर छत्तीसगढ़ में आए बाएं गाना जो बनावत हवे, ओ मन से तड़फड़ के निवेदन है कि भैया हो, आप मन आगे से थोड़ा ख्याल रखो कि असना गाना मत बनाहू। अगर आप मन असना गाना बनाहू, त पहली अपन दाई ददा भाई बहिनी मन ला सुनाहू, ओकर बाद मार्केट में रिलीज करहू। कैसे सही सर? है, ठीक बात। चैनल में नया हा संगवारी हो तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और मैं हा आप मन ला मिलता हूँ एक और नया वीडियो में। लगातार जय जोहार, तड़फड़। जय छत्तीसगढ़।